नमस्कार। पूर्णिया के निर्दलीय सांसद पप्पू यादव के अब जनसुराज की तरफ से कहल जा रहा है कि जो कुछ भी बोलिए अपना सीमा समझ करके बोलहु न तो तोरे भाषा में जवाब दिल जीतो। पिछले दिनों जिस तरह से प्रशांत किशोर के बांकीपुर में जीत हो, ओकर बाद पप्पू यादव काफ़ी कुछ सोशल मीडिया में अपन बात रखलथिन और काफ़ी कुछ प्रशांत किशोर के लेकर के कहलथिन। पहले से ही भी याद हो कि ध्यान में हो तो कि पप्पू यादव और प्रशांत किशोर में काफ़ी कुछ कहल सुनल गेले है, मने साल दू साल पहले कि एक तरह से कोई अपराधी पप्पू यादव के प्रशांत किशोर कह रहलथिन है, प्रशांत किशोर के पप्पू यादव दलाल कह रहलथिन है। मने इस तरह से काफ़ी कुछ चल हल, करीब महीनों 2 महीने एक दूसरे के खिलाफ काफ़ी कुछ चलले हल। अब वो फिर से ये एक तरह से शुरू हो गए है, ऐसा दिख रहा है जैसन कि जनसुराज पार्टी के जो राष्ट्रीय जे अध्यक्ष हथिन और पूर्व सांसद भी हथिन उदय सिंह पप्पू सिंह, उनकर भी नाम पप्पू है, पप्पू सिंह मने जे नाम उपनाम जरा कहल जाए, पुकार के नाम कहल जाए, ऐसे उनका नाम उदय सिंह है। तो वो कहलथिन सीधे कि पप्पू यादव सीमा के तोड़ रहलथिन है, मने बहुत भाषाई सीमा के तोड़ रहलथिन है। पप्पू यादव के जिस तरह के राजनीति है ओकरा पर वो कुछ कहल ना चाहथिन। वो पप्पू यादव जिस तरह से राजनीति करै हथन, छटपट राजनीति, इधर उधर की राजनीति, दुनिया के ठेकेदारी के राजनीति, मने पप्पू यादव के तो जैसे एक आदत हो ही गेलै ने सब मामला में बोले के, मने जेकर कुछ नहियो जानकारी हो सब मामला में बोले के और मने एक्सपर्ट बन जाए के। मने अभी कैसे का हो रहा है तो पप्पू यादव जैसे ही गुण प्राय सांसद में ना देखल जाए, लेकिन पप्पू यादव के कहीं ना कहीं एगो कोई एक तरह से आदत हो गए, विकसित होले। जे कह भी रहलथिन है उदय सिंह कि पप्पू यादव ये ठेकेदारी लेवे के मने एगो उनका एगो हो गए है आदत कि सब मामले में ठेकेदारी हम कहल जा सके है, हम कहल जा सके है। सहयोग जे कलथिन ओकर बार बार दुहाई देना, मने जकरा सहयोग देलथिन है, पैसा बटलथिन है या मने खराब समय में कोई के मदद कलथिन है तो बार बार वो सब चीज़ के कहना। तब उदय सिंह वही तरफ इशारा कर रहलथिन है कि दरअसल यही सब जो है ठेकेदारी लेवे के, आ वो ठेकेदारी में जो है वो प्रशांत किशोर पर भी अटैक करे लगलथिन है। प्रशांत किशोर के जीत जे कुछ होले तो ओकरा पर विचार विमर्श के जरूरत है। भाजपा जैसन पार्टी के प्रत्याशी नीरज कुमार सिन्हा के हरैलथिन 19-20 हजार वोट से और 31 राउंड के काउंटिंग में एको बार भाजपा के प्रत्याशी आगे न निकललथिन, एको बार आगे न नीरज सिन्हा निकललथिन। तो कहीं ना कहीं जे प्रशांत किशोर के मुद्दा हलै ओकरा पर वोटर सब अपना अपना राय सुनैलथिन, मने उनकर पक्ष में वोट केलथिन और जीतलथिन। तो यहाँ तो विमर्श के ये मुद्दा होवे के चाही कि सत्ता पक्ष के जहाँ मुख्यमंत्री भाजपा के जहाँ राष्ट्रीय अध्यक्ष के वो सीट बांकीपुर, तो ओकरा पर सीट पर हार गेलन भाजपा प्रत्याशी, जीत होले में प्रशांत किशोर के। ओकरा बाद प्रशांत किशोर के मने जे पप्पू यादव जे कुछ भी कह रहलथिन है उनकर जीत के लेकर के, तो ओकरा कौन जिसे निश्चित तौर पर जनता के अपना विवेक है, वोटर के अपना विवेक है। तब पप्पू यादव खाली अपन समर्थक के खुश करे लगी ई सब बयान दे हथिन। तो यही मने बात चुभ गेले है या खराब लगले है उदय सिंह के और पप्पू सिंह के कि प्रशांत किशोर उनकर पार्टी के बड़े नेता हथिन, जनसुराज पार्टी के सूत्रधार हथिन, संस्थापक सदस्यों में से, उनका बारे में तू जे चाहबू जे बोल देबू तो एकर मतलब हो कि तू सोच के रहलू है कि जे मने उधर से जवाब न मिलते, इस तरह से कोई बात है। तो वही में पप्पू सिंह ने अब कहलथिन है कि उन अगर नहीं संभले, नहीं सीमा का उनको ख्याल रहा तो उनका उनके भाषा में जवाब दिया जाएगा। मने उन वही जे भाषा में पप्पू यादव बोल रहलथिन है और वही भाषा में जवाब देवल जीते। पप्पू यादव और पप्पू सिंह में पहले भी मैंने इस तरह के, लेकिन पप्पू यादव कहलथिन हल कि पप्पू सिंह के लेकर के भी, लेकिन पप्पू सिंह उस समय भी कहलथिन हल कि हम अपनी सीमा के में रह करके बोल रहे हैं आ समझ रही है अपना सीमा, आ जे दिन ई सीमा टूट गेलो, ये मने मर्यादा टूट गेलो, तो फिर पप्पू यादव के लिए मुश्किल हो जीती। अब पप्पू यादव के देखे के है कि ई चेतावनी के बाद एक तरह से कहू चेतावनी ही है या सुझाव कहू या के बाद पप्पू यादव अब का प्रशांत किशोर को लेकर, उदय सिंह के लेकर कुछ बोला हथन कि ना? अगर बोला हथन तो फिर जवाब सुने ला भी उनका तैयार रहे के चाही, काहे कि पप्पू यादव पिछले दिनों संसद में जो कैलन है, साधु वेशभूषा में बन करके राम के, भगवान राम के अपमान कैलन है चंदा चोरी मामले पर दान पत्र के लेकर के, तो ओकरा में भी काफ़ी जो है वो टारगेट पर आ गलन है साधु संत के, आ साधु संत उनकर खिलाफ काफ़ी कुछ बोल रहलथिन है। अब पप्पू यादव यही सब माइलेज लेवे के उनकर राजनीति अब साफ दिख रहा है। अपन जमींदारी के बार बार गुनाम, 10,000 बीघा, 20,000 बीघा, 9,000 बीघा, ये सब बार बार राजनीति करे वाला के एक सुचिता, एक कहीं ना कहीं ईमानदारी एक तरह से उस तरह के भाषा में। लेकिन ये जो कह रहलथिन है उदय सिंह की हर मामले में ठेकेदारी लेवे के जो आदत पप्पू यादव के हो गए, निश्चित तौर पर वो सीरियसनेस पप्पू यादव के ही खत्म हो जा रहा है। अब राजनीति में कम से कम सीरियसनेस बनल रहे के चाही। और प्रशांत किशोर तो इतना कैला के बाद, हार गेला के बाद उनकर एगो जीत मिलले है, तो एगो जीत मिलले है तो शुरुआत होले है, तो जीत के अभी वो फिर उनका काम करे के है विधानसभा, तो पहले ओकरा देखे के है कि वो दरअसल जीत के बाद कितना काम करा हथिन, कितना ओकर आलोचना हो सका है। लेकिन सिर्फ जीत के लेकर के प्रशांत किशोर के आलोचना करना, ये निश्चित तौर पर लग रहा है कि कहीं ना कहीं एकरा में कुछ ज्यादती हो रहा है। नमस्कार।